माई खाना देबू, बड़ी जोर से भूख लागल बा। कोनो काम करत ना कि तोरा भूख लगल, खाना कहाँ से आई? जो जल्दी से बाहर बाहर बर्तन धो और गोबर उठा तो तोरा खाना मिले। ठीक बा माई, तू जौन कहबू तौन करब, पहिले तू हमें खाना खियावा। अपना लड़का के खूब प्यार करतिया, पूछ पूछ के खियावतिया। आज हमर मातारी रही त ई गजन ना होई, मेला मातारी तबे गजन होई। चार छिपा ठूसा तोरा से बार हवा लेके हो। माई तू हमारे चार छिपा ठूसे कहतारू, सुबेरे से हम कुछ नहीं खइली। माई हम तू नत खिसिया, हम कपड़ा धो देले बानी। जो और फिर कपड़ा ले जो धो के पसार। तोरा बाप के आने का टाइम हो गइल बा, लेकिन अपना बाप से बात मत कहिए। ये बात अपना बाबूजी से आते कहली तो तोरा घोड़े में जहर दे के मुआ दे। कालो कालो केहू के पता ना चली। चल है ना चल। उठ तो बाबू ते उठ तो।
की है काम करे आ कमा के पैसा लेके आओ। ठीक बा माई तू कहता तो हम जाता नहीं काम खोज के करे। ओए बढ़िया से काम करो लो। ए बाबू तनी का पूरा ईंटवा साफ कर दसन। ए छोटी ईंटा साफ कर दसन बाबू दे पूरा भराम के बेड़ी बांध दे। देखिए बढ़िया से पहले तने कही रे कि पानी ना निकलो बा है काहे सानी नहीं आई तो पजामा बचिए गिर गई। ठीक बा बाबू कर हाली हाली। हे बाबू तोरा तो अभी पढ़े के उम्र बावे, अभी तोरा तो काम करे के उम्र नहीं खे तो अबे आइल बड़ी काम करे खातिर। ते काम के चक्कर में का पड़ल बड़ी? ना मालिक हमार माई काम करे खातिर भेज ले बिया। हमार माई को दिया कोमर में न तो कोई दे कहां से। काम करे के मैं के दे कहता तोरा पढ़े के उम्र बा। अब बताओ माई हम का करी। अब आवा तरह के खाए के देते काम के न काज के दुश्मन अनाज के। अगर ई बात अपना बाबूजी से कहलिस कि भाई हमरा के काम पर भेजल रसई हो तो तोरा ऐसा सजा देम कि जीते जी मर जाइबे। ठीक बा माई हम ई बात बाबूजी से ना बताए। जो उन्हें खाना धोइले बने बाबू छोड़ के धोइले बने तूप के धोइले बने खा ले जो। ए हाली हाली काम कर सनिका के गोड़ खेलै करतस तनी रे। ए मोहन भाई है नहीं बा हो तेरा से काम बा। जौन भी कहे के बा तौन हमरा से कह, हमारा पास टाइम नहीं खे। जवन नौका सदिया कइले बाड़ो मौगी देख रेख करे लेनु। हमार औरत इतना खानदानी और संस्कारी बिया कि वो मायभा महतारी खानी बुझेबे ना करेले। ए भाई तुहार लइकवा आई रहला हमरा खेत में काम करे खातिर। ठीक बा यही से हमरा बुझाता कि कितना उ संस्कारी बिया। का कहता भाई? हम सही कहतनी, अगर तारा विश्वास नहीं खे तो जाके ओकरा से खुद तू पूछ ल। ठीक बा भाई हम जातनी तो ओकर अच्छा से खबर हम लेतनी। धारण के माई सब कुछ ठीक बानू? हाँ जी सब ठीक बा। बैठ। बहारन के तू कोनो दिक्कत ना न पहुंचावेलू? ई रोवा का बात को होता ने? ठीक बा हम जाता नहीं काम करे, तू अपन और लइकन के ख्याल रखी हो। ठीक बा जाई। माई खाना दे मुंह से जैसे भूख लगेगा। बैठ बाबू खाना लेके आवता ने। ठीक है माई। माई हमरो के खाना दे। जो तूप के बासी रोटी धइले बने खा ले। ना माई हमरो के रोटी दो जोन बाबू खाला वो ना माई हमरो के रोटी दो जोन बाबू खाता है। No, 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 no.
अरे हमरा लड़का के मारतिया। ते जौन हमारा बेटा के दासा करतरी तो हम आँखी से देख ले बनी, ठीक बा? ते हमारा घर से जल्दी दूर हो जो, चल जल्दी भाग। लड़कन के साथ बहुत गलती कइले बानी, हमरा के माफ कर दे। हरन के साथ बहुत गलती कइले, हमरा के माफ कर दे। देख ते आज से रोहन बना के रहबे और दोनों लड़का के आपन समझबे खम आ जगह दे। बताओ ते गलती ना कइले रहती तो आज हम तोरा के आज तक ले एक चाटी ना छूले रहनी, आज धक्का लगा के हम निकलनी ह। और कितना मरनी बा, हम तोरा के इतना मरनी है आज तक ले छूले ना रहनी ह। आज हमरो बुझाता कि हम अपना मेहरारू के इतना मार मार देले बनी, हमरा महसूस होता। ठीक बा, हम आज से जितना छोटका लड़के के प्यार करेनी उतना बड़का लड़के के प्यार करे। ठीक बा, आज से हमसे गलती ना होई। ठीक बा, चले के तब। नमस्कार दोस्तों, हम संतू भोजपुरिया चैनल के माध्यम से वो लोग के कॉमेडी लेके आइल बानी। एकरा के देखी आ एकरा के लाइक आ सब्सक्राइब करी और कोनो ऐसा अगर जो त्रुटि होखे तो कमेंट बॉक्स में लिखी, हमनी के ओकरा कमी के सुधार करम सन। ए भाई रुको, और जो लालका लिख रहला सब्सक्राइब करे ओकरा के थोड़ा सब्सक्राइब कर दिए लो। 3 गो जन घंटिया जो ऑल लिखल है वही पर ऑल पर दबा दे बोला तो हमनी के जितना नौका वीडियो बनाएम सब तालन के मोबाइल में टुन टुन चल जाई। तो हमनी के अब बनाएम सरकार फिर दोसर वीडियो। ठीक बा, बाय। सब्सक्राइब करना ना भूले।